जय जोहार संगवारी हो, मैं श्वेता देशमुख आप सबके अपन चैनल में स्वागत करत हों। अउ मैं हा बनात हों फ्लावर के गहना, मतलब जो फूल रथे ना, वो सब के गहना बनात हों। काबर कि हमर घर में जो है, हमर जो बिटिया रानी है पल्लवी, तेकर शादी होने वाला है, तो ओकर हल्दी के जो फंक्शन रही जी, तेल हल्दी जो चढ़थे तेकर, तो ओमे पहिली के समय में तो कोई ऐसे गहना वगैरह पहिने नहीं, लेकिन आज के समय में जो फ्लावर, फूल रथे ना, तेकर गहना पहिनथे। तब मैं हा ओला बनात अपन हाथ से, तो ओकर लिए फूल पत्ती वगैरह, मोती है और धागा है, सुई, ये सब खरीद के लाए रहे हों। और साथ में ग्लू गन कथे तहू ला, ताकि चिपकाए में सहायता हो जाए करके। तो मैं बिटिया के लिए बनाहूँ, गला के बनाहूँ लंबा वाले, और एक ठो चोकर बनाहूँ, और कमरबंद भी बनात हों, साथ में बाजूबंद है, और हाथ फूल है, और मांग टीका। तो ये सब ला मैं अपन हाथ से बनात हों, और मोला जो है बहुत खुशी होथे ये सब चीज़ बनाते हुए। और जब ये पूरा तैयार हो जाही तो आप मन ला जरूर दिखाहूँ। और ये अभी मैं बनात हों हाथ फूल, तो हाथ फूल में जो है अंगूठी रथे ना, तो ओकर नाप मैं हा ले हों, ताकि आसानी से मतलब पहिनत बन जाए, कड़ा मत हो उंगली में, अंगूठी के जैसे ओला पहिनना है। और बहुत ही सुंदर बने। और ये है कमरबंद, जो हा कंप्लीट हो चुके है। अब एमे मैं हा थोड़ा सा मोती लगा देथों, ताकि मोती लगे से जो है ना, ओकर जो लुक है ते अउ बहुत ही सुंदर हो जाही, बहुत ही अच्छा लगत रहिसे बने के बाद में पूरा कंप्लीट। तो आप मन देखो, आप मन खुदे देख के बता दो कि कितना मस्त बने है। देखो, बहुत सुंदर लगत है ना। तो ये है पूरा बन के तैयार हो गए मोर। ये है ओकर पूरा सेट है और गहना पहन के हमर बिटिया भी रेडी है। और आप मन ला आगे के ब्लॉग दिखाएंगे, ऐसे बने रहू।